माँ, ये गेहूं बढ़िया ना देख गए वो तो। वो तो मैं तन्नै देखण लाग रही सूं, 1 घंटे तै इस कट्टे में बड़ रहा सै, 1 घंटे बाद तन्नै के जवाब दिया सै, गेहूं बढ़िया ना लिकड़ रहे। या बात तू ओड़ै कोन देख सकै था? तो माँ, देखण तो ताम ही गए थे गेहूं, ताम ही अगले तै रुपये दे के आए हो, भाई पांच बोरी म्हारै गेर दियो। फूट तेरे माथे की भी ना रही थी। तो माँ जी, मैं गया ही कोनी, तो मन्नै के बेरा? ठीक सै भाई, सारे के सारे मन्नै सुणाए जाया करो। एक तेरी दादी सै, वा भी मेरे पै छो में आई रह सै, ऊपर तै बहू भी संभालनी मुश्किल हो जा मन्नै तो। तो माँ, मैं तेरे छो में ना आया, मैं बताई है या कमी है बस। तो छो में आके देख। तो छो में क्यों आऊंगा मैं? तू मेरी माँ सै। घणे बातां के छो तै के नाता रह, मैं ए जाणू सूं इस घर में मन्नै किस तरीके दिन काटे सै, क्योंकि घर की बड्डी बहू मैं होगी, सारा काम मेरे ऊपर होया करता। तेरी दादी नै तो कदे संगवाई भी कोन्या, बीमार होगी ना कदे दवाई भी ना दुआ के ल्याई मन्नै। माँ, पहले टाइम का उन्नै बेरा कोनी के होया, के ना होया। फिर इब न्यू बता दे, मेरी दादी तो बूढ़ी हो रही है, खाट पे बैठी है, इब के तेरे बाण मारै है? हाँ, थमनै तो कोनी बेरा, मन्नै तो बेरा सै, मन्नै तो इस घर में दिन काट राखे सै। बूढ़ी होगी मैं, पर मेरी कदर कोनी होई। इब थम बराबर में होए थे देखण जोगे, पर ना, थम क्यां नै मेरा साथ द्योगे? ठीक सै भाई, कोई ना, न्यू हो जाया करै। ए तो माँ, घर की सारी चौधर तेरे हाथ में दे राखी, बता, तेरे दुख नाम की चीज कोनी। मेरे हाथ में चौधर सै? अरे मैं रोटियां खातर तरस जाऊं इस घर में, शर्म कोन आवै तन्नै या बात कहंदी आला? जो कुणसी तेरी बुढ़िया इस तरह हरकत करै है तो ल्या, इब्बे जामता रहूंगा तेरे आगै। तेरी दादी सै नै, खूब पट्टी पढ़ावै सै। माँ, न्यू बता, दादी म्हारे तै कोन पढ़ा देवै पट्टी? कहणा के चाहवै है, मैं झूठ बोलूं सूं? एक काम कर बेटा, मन्नै ल्या दे जहर की गोली, मैं किमे खा पी के मर जाऊं सूं, फिर थम रह लियो ठाट बाट तै इस घर में। तो माँ, इसमें मरण आली कुणसी बात सै, न्यू बता दे ना। हम तो किमे कहंदे कोनी, जीभ की जीभ आंसू ले आवै आंख्यां में तू। फिर थम मेरे बराबर के होगे कि मेरी ना सुणोगे इब्बे भी थम? चलो माँ, तेरी सुण ली, तू बता दे के करणा सै, के ना करणा सै। कुछ ना करणा, थोड़ा ना कम बैठ्या करो दादी धोरै थारी, अब थमनै सिखा देगी। अर मन्नै बेरा सै, वा तो न्यारे करण पै तुल रही है थमनै। तो मेरी दादी तो ये बात कहंदी कोन थम न्यारे हो जाए, वा तो न्यू कहै है भाई, सारे इकट्ठे रहो, बड़ा परिवार है तो भी सुथरे लाग्गै, इकट्ठे बसांगे तो। इब तो वा कहेगी, क्योंकि उसनै बुढ़ापा काटणा दिखै सै ना, सब मेरी जिंदगी कर राख्या है ना। तो माँ, बुढ़ापा तेरे में भी आणा है, तन्नै भी काटणा सै, हमनै भी होणा बूढ़ा। ठीक सै भाई, एक काम करूं, मैं लिकड़ जाऊं हूँ। माँ, इसमें लिकड़ण वाली कित तै बात ठा ल्याओ तू, बेरा ए कोनी। कोई भी छोटी सी बात हो जाओ, मैं तो इस घर तै लिकड़ के चल जांगी। मेरी तो आड़ै कोई वैल्यू ए कोनी, मेरी कदर ए कोनी। थम सुण्या करो ना फिर मेरी। तो बेटे जामे थे इस दिन खातर थोड़ा ना जामे थे मन्नै। बतांदी भी कोनी भी के काम किस तरह करणा सै, न्यू भी कह दे मेरी कोई बूझ कोनी। सारा बेरा सै थमनै, घणे समझदार हो रहे हो ना आजकल। ले। आज तै काल थम चाल रहे सो, अर आज तै काल वे बहू चाल रही है। तूने के कहा है, किमे बात सै तो बतावै भी कोनी। तू मेरे तै खड़्या हो ले। ठीक सै माँ, मैं तो ऑफिस में जाऊं हूँ, ताके तो ल्याणा किमे ल्याणा बता दे। किमे कोन ल्याणा, एक जहर की गोली मिले ना, वा ले आइए, ताकि मैं खा के मर जाऊं। बेरा नी इस बुढ़ी नै के पाठ पढ़ा राख्या सै। सुखा लिए बेबे? हाँ बेबे, सुखा लिए। ला मैं करवाऊँ थोड़ा घणा। मैं न्यू कहूँ थी, घेर आला तो बण गया, अर ये कपड़े उरै सुखावै, घर नै ले चालदी। ये मैं थोड़े से इतना काम लाग जागा, इतना घर का करे पड़ा था घेर का। मन्नै बेरा है, माँ नफरत करे जे दादी तै, जद करके उरै सुखाणे पड़ै, ओड़ै तो धोण कोनी दे। बस बेबे, के बात सै, ये भी वाए बात है, कह द्यांगे तो फिर माँ भी बुरा मान जाएगी, अर फिर तन्नै बेरा ही है भी। ठीक है, न्यू सब दिन कलेश राखै, अच्छी बात तो कोनी। न्यू देखणा चाहिए, तू भी तड़कै नै बूढ़ी बडेरी होवेगी, तेरे गेल जे बहुआं न्यू करेगी तो किसीक बीतेगी? बेबे, या बात सोचर तो ये काम करे ही कोनी थी वा। वा देख ले, ताई सावित्री भी कहवै थी, बोले, आ थारे घर में तो सारा दिन खुंदक माच्या रहवै। मखा कोई ना ताई, म्हारा घर म्हारे तै ही चालेगा, तेरे कहणे तै के फर्क पड़ जाएगा? ये बाहर के तो स्वाद लेण खातर आवैं, पर माँ या बात समझदी तो कोन्या। छोड़ इन बातां नै, न्यू बता, उनके सत्संग में चालेगी कोई तर? ये माँ तै पूछणी पड़ेगी जाके नै। और के बेबे, अपणी मर्जी तै दो घड़ी बाहर भी कोन जा सकां, वा भी पूछणा पड़ै भी जावां के ना जावां। यो घर सै कैदखाना, अपणी मर्जी तै कुछ ओढ़ पैर भी ना सकदे। कैदखाना तै भी बुरी हालत हो रही है अपणी। उननै दो घड़ी सांस तो आ जाए, आपां नै किसे टाइम सांस कोनी। सब दिन सवेरे उठां, शाम हो जाए, काम करदे करदे न्यूए पड़ ज्यां। सुणदा भी कोनी कोई। सुणै कौण था? आदमियां नै कहवां, वे नी मानै, वे आपकी माँ की बात मानै। किस तरह काम चालेगा न्यू? म्हारा भी जी होगा, म्हारा भी जी करदा होगा भी राम तै रहवां। अपणा जी होंदा तो फिर के बात थी, मानदे तो कोनी। आदमियां नै आदमी कोन समझ रहे हैं, डांगर समझे हैं। परसों ए कही थी, मखा मेरी माँ का फोन आया, बीमार सी हो रही है, दो चार दिन रह आऊं। बोल्या ना, माँ नै पूछ लिए। बता, छोटी मोटी बातां खातर माँ कने जावांगे बार बार, आप कोनी पूछ सका था वो? सामान लेण जावां ना जब भी न्यू कह माँ ने पूछ ले, बाजार लग नी जा सकते सामान लेण। बाजार तो बहुत दूर रह जाए बेबे, बाहर ने रेहड़ी आले आवां नी, उस धोरै भी कोनी खड़ी हो सकदे। Our new थोड़ी काम चाल्या करे, इतना के दिखाना अच्छा कोनी होंदा, सब दिन भीतर ही भीतर रह जाओ। एक बार कह के तो देख ले ना, दिखा मान्या जा, समझ ले तो कुछ बात अपनी। किस ती कहवेगी? अपने घर बारी ने कहवांगे बाहण, और किसने कहवांगे? तेरी मानी आज लग बात? ले एक बार कहने में के जाओ, फिर कह के देख लिया, मान जा तो। ए, कुछ कोनी मानदे। मैं न्यू कहूँ थी, सूट भी ल्याणे थे एक दो मन्ने तो, ना तो किमे कह सकदी, जोन से घरां पड़े नी, वैसे माणे दे गया हूँ नी, बेरा नी, उस कविता ना टेम है कोनी। मन्ने भी थोड़ा सामान सा ल्याणा था, अरे पर न्यू डर लागे कदे माँ नाट जा। बस यो ही डर है इस घर में, और तो डर है कोनी। एक काम करिए, दादी ने पूछ ल्यांगे। दादी का तो नाम भी ना लियो माँ का आगे तू। माँ का आगे नाम लेना जरूरी है? काट देगी अपना। ठीक है, चाले नी उस तरह चाल ले जाओ, तम भी न्यू ए चालण जोगी हो। बेबे, जी तो कोना करदा, पर वाए बात से माननी पड़े, समझा कर। ठीक है, तू मेरे तै बड्डी है, कोई फैसला कर सके, तेरे पीछे मैं खड़ी हूँ। फिर ना, तन्ने तो डर लागे, डरदी पीछे खड़ी रहे। बेरा है इसका, जाए तो मैं चुप सूं। ठीक है। ना या ना मीठी मीठी बोल कर ना, उसने 1 मिनट में वो कर देगी, और फिर वो गधा गध थे देगा। ठीक है, चाल, इब चालां करना है, बहुत देर होगी, सारा काम कर लिया। गाल बकेगी, न्यू कहेगी, इतनी वार होगी, के करो तम घेर में। और ये है नी, दादी की बात सारी ना बताया कर, माँ का आगे सारी बता देगी। मैं तो कुछ कुछ बताऊं, फिर वो पाछे तो बेरा लागेगा, तू बेकाम में बहस करेगी। पटण दे बेरा। कित की तैयारी? नत्थू के जाके आऊँ एक बार। नत्थू की बात? उलाहना दे के आऊँ उसके। अरे उन्होंने क्या उलाहना दे क्या हुआ है? गेहूं का। हे भगवान। मेरे फूसड़े पड़े हैं उसमें। एक बात बता, जब अगला तोलण लाग रहा था, धोरै खड़े हो जाओ ये। माँ गई थी, माँ उड़े बैठी होगी, बात मानण लागी ताई गेली। बस यार, लेकिन उन्होंने आपके हिसाब तै घाल दिए। तो उसमें नत्थू की गलती ना है। अच्छा। ठीक है? हाँ। ठीक सै, नत्थू की गलती ना है भाई, गलती तो माँ की सै, फिर माँ भी ना मानती गलती, मेरे सिर पर आ गई। ये माँ तो कोनी माने सारी उम्र गलती। तो तन्ने बेरा सै, माँ का ना तू बोल सकता, ना मैं बोल सकता। बात तो ठीक है, हुण सही जबान कोनी पाटे, क्यों कह ही नहीं सकते, डर इतना लागे है। भाई, माँ के यार मत बाबू को आंदा घरां, आओ सै तो दो दिन डट की उल्टा गाड़ी पे चल जाओ है। बात तो ठीक है, डर बाबू ने भी लागे है, 6-6 महीने में करना पड़ा है, और कई बार 2 महीने माजे है। किसका आ गया फोन इब? भाई, किसके आवा थे, तन्ने बेरा है, ऑफिस में तो फोन आवा है, छुट्टी मारे दिन हो गए पाँच। तो फिर चल जा, अरे घर अंडे देवो है। अरे तबीयत डाउन सै। ओहो हो हो, हार्ट अटैक होगा तेरे तो। रुक जा, नाड़िया वैद। नाड़िया वैद के होता है इसमें? अरे, ये देख, रुक जा, वो सुन लेगा अपनी बात। घणा चुगलखोर आदमी सै, और जाके अपनी माँ ने बताया होगा यो। अच्छा, न्यू बता, हाँ। तैं ना गया आज? मैं? आज की छुट्टी मार ली मैं भी। तन्ने क्या था मार ली? तेरे क्या हो रहा था? अरे तब तो मैं एक छुट्टी हो सै, किसी दिन लेस का, हाँ, आज ले ली वा छुट्टी। हाँ, तन्ने तो बहाना चाहिए घर ना रहने का। अपना ने ड्यूटी पे चला जाया कर, और छुट्टी हो ना तो किते बाहर चला जाया कर, घर ना रहने की जरूरत ना है। क्यों? घर बेच रखा है मैंने? यार तू न्यू बता, बड्डा तो मेरे गले सींग क्यों फंसा कर तू? भाई मैं एक दिन रहूं हफ्ते में घरां, उस दिन भी तू काठ कोड़ा लेके मेरे ऊपर चढ़ जाओ है यार। मैं तन्ने सींग ना फंसाना तेरे गेली, ठीक सै, मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ। ठीक सै भाई, खूब समझाओ सै। Our new बता, दादी की पिलसण आ रही है, दवा लेगी तू। छुट्टी तो ये फिर चक्कर काट के गया है, ये भाई। पक्की अपनी बात सुनने लग रहा है। ओ भाई, इसका काम सै चक्कर काटना, इन्हें काटने दे। अरे मेरी बात सुन, दादी की पिलसण तुम्हें दवा लेगी, तेरा छुट्टी ले रखी है ना। ठीक सै भाई, बड्डा होने का फायदा ठा रहा है, सारे काम मेरे ते बता दे है, जो काम तन्ने करने वो मन्ने करने पड़ जाए हैं। ये बैंक में तेरे जाण का सै वो बंदा जो पिलसण पालसण दे है, वो जल्दी काम कर देगा, मेरे ते लाइन में लगा होगा वो। मैं फोन कर दूंगा, चला जाइए। तो एक काम करना है, फोन करे दे, अपने घर ही दे जाएगा की। अरे वो घर नहीं भी दे देगा पिलसण तो। रहने देना है, इसी चल रहा है तेरी। चल तू, चल, बतेरी सुन ली मन्ने तेरी। इब घरां क्यों जाऊं, चल जाने दे, किधर जाऊं थोड़े। तू नहीं, नत्थू कौन जाता तू तो? तो फिर अपना घर भी पड़ा रहा, तू घरां बैठ ले, मैंने कहा घरां चल। पिट रहा तू, चल। ओ महारानी, खड़ी हो। के बात? साबत रात थोड़ी पड़ जाएगी सोण खातर, जो तू दिन में भी सोण लाग रही सै। हे बेटी, के करूं और, किते हांड्या जांदा ना फिरया जांदा, हिम्मत कोनी गोड्यां में, पड़ी रहूं सूं अपना बोल बाली। तेरा हाण की लुगाई ने भाज भाज के काम करे सै, पर तैं तन्ने तो बहाने चाहिए खाट में पड़न के। खड़ी हो। के चाहवे है? बेटी, के चाहूँ थी मैं बुढ़ापा में? मैं तो बस इब दो घड़ी राम के नाम लेणा चाहूँ सूं। ओहो, वो कह्या करै ना, मुंह में राम राम और बगल में छुरी, तेरा तो वो काम हो रहा सै। बेटी। मेरी बात सुन, घर के काम करना हो तो बता, नहीं तो बाहर ना रास्ता दिखा दूंगी मैं तन्ने इब्बे। ना बेटी, इब इस उम्र में मैं कित जाऊंगी? अर कौन ओटेगा मन्ने? मेरे तो पीहर भी कोन्या, मैं चली जाती दो चार दिन। फिर तेरे बाप नै नौकर तो भेज कोन राखे, या मतलब नू मान ले तेरे कोठी बंगले सजा राखे सै कि मैं तेरे आगे आगे काम करूंगी। आज तक तन्ने मेरे ते दिया के सै? हाय बेटी, नू तो ना कहवै, सब किमे तेरा ही तो सै, मेरे के पांच चार बेटे सै। हाँ, सब कुछ तेरा ही सै। जदे तू उन पोत्यां ने सिखाए जावै सै। मेरी बात सुन ले बुढ़िया, तन्ने मैं आखिरी बार कहूँ हूँ, मन्ने मजबूर ना करै, नहीं मैं तेरी वा दुर्गति करूंगी जो कुत्ते खावैं ना खीर। बेटी, पोते मेरे धोरै बैठे भी सै, आवैंगे 2 मिनट बस हाल चाल पूछ के नै चले जां। मैं तो उन्हें किम्मे भी ना कहंदी बेटी। तू कोनी कहंदी, तन्ने उन तै किमे घोट के प्या राख्या सै। वे जां मारी है ना, अपनी बोली कोनी बोलदे, तेरी बोली बोलै सै। बेटी, उम्र तै ब्याज प्यारा होया करै। अर मेरे पोते मन्ने तो हांडदे फिरदे दिखैं ना, तो मेरा जी खूब राजी रही जा सै। पर तेरे मन में या बात सै अक मैं सिखाऊं सूं, अर मैं के सिखाऊंगी बेटी, मैं के कहूंगी उननै? मेरे आगे नै आंसू टपका के ना दिखावै, इसे इसे आंसू नै मैं रोज बहा के नै छोड़ दूं सूं। ठीक है ना, काम कर ले। पकड़ या झाड़ू। और सारे घर की ना सफाई होणी चाहिए। जै एक भी जगह अड़ंगा दिख गया ना, तो मेरे तै भूंडी कोई ना होगी। और तन्ने बेरा सै फिर मेरा। ठीक सै बेटी, कर लूंगी। ठीक सै बेटी, कर लूंगी। हे भगवान, किसा जमाना आ गया। देख, सब किमे तो सौंप दिया, टूम, छल्ली, पैसा, धेली, सब किमे तो दे दिया, राणी बणा दी मन्ने या। अर इब मेरे दो टूक गिणाई जा, मेरे मन्ने सेवा की जरूरत है। अर या मन्ने काम बतावै, खाली झाड़ू, कंखाली आगी ना, तो फिर जीना हराम करेगी। चाची। हाँ बेटा। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुणा दे। मैं भी ठीक सूं, अर तन्ने देख के जमा ठीक होगी। अच्छा, रहण दे, नू ही बात बणावै है, कदे घर आके भी बूझी सै चाची मरै है कि जीवै सै? के बात चाची, इसी बात क्यों करै? परसों चौथे तो आई थी, तू घर नै नी पावै तो मैं के करूं? हाँ, ठरका दी गप, आई थी घर नै, घर आई थी मैं, तू बाहर जा रही थी, तेरा पैर तो कोनी टिकता घर में। सही कहा है, यो उलाहणा भी मन्ने ही सै, घर नै कोन्या पाई। तू कित जाके आई सै? मैं तो ओड़ै कविता धोरै जाके आई थी, एक दो सूट सिवाणे दे राखे है, वे ल्याण खातर। फिर सिमे कोनी उसने, टेम ही कोनी लागदा। चलो, अच्छी बात सै, सिम देगी। नू बता, तेरी दादस के किसे रंग ढंग सै, ठीक सै के? क्यों, किमे बात थी? मेरी दादी तो जमा मौज में रहवै। अरे नू कोन्या कहती, इब तन्ने बेरा है, उम्र हो रही सै, अरे बीमारी चालदी रह है, बीमारी में तो बच रही होगी। चाची, फिलहाल तो है जमा सही, आगे की मालिक नै बेरा, कोई बीमारी कोनी। बीमारी हो भी कोन्या, क्यों? पहला का टाइम में तन्ने बेरा सै, देसी घी का खाणा होया करता सब किमे, अर आजकल के ये मोल के चाल गए। ये चीज तो खांदी कोनी मेरी दादी, मेरी दादी तो घरां बणवा ले जो भी चीज की जरूरत हो। सही है, तेरी दादी का तो हमेशा ही रुक्का रहा सै। रुक्का क्यों? मेरी सासू इतना ध्यान रखे उसका, जो भी चीज कहेगी वा हाजिर कर दे। चंपा, बुरा ना मानै तो एक बात पूछूं? क्यों? के बात होगी इसी? एक क्यों, दो पूछ। देख, पूछनी तो नहीं चाहिए, फिर भी तम घर के सो, जिद मैं पूछ ल्यूँ हूँ। हाँ, बोल चाची। घर में रोज का रोज रोला माचदा रह है, अर तेरी सासू जोर जोर तै बोलदी सुणै है। के बात, किसने रोले करदी रह है वा? किसने रोले करे चाची? आपका घर संभाल ल्यो नी, दूसरे घर का नी क्यां में झांको तम। राजी खुशी बोले तो बोल ले, नी के जरूरत है तन्ने बोलण की। कर दी ना वा ही बात। क्यों? अरे मन्ने भी तो किसे तै सुणी थी, मैं खुद जाके देख के आई सूं। मन्ने जिसा सुण्या उसा तेरे तै पूछ लिया, इसमें छोह मारण की कौन सी बात है? मन्ने किसे और आगे तो जिक्र ना करया। तो जिक्र करिए भी ना, म्हारे घर में सुख शांति है, कोई किसी के गेले लड़ाई कोनी, उए बोलदी होगी। हाँ हाँ, घर में नू क्या करा है, कोई बूढ़ा माणस हो ना तो सारा किमे संभाल के राखे है। अर तेरी दादी ने तो वैसे भी सारा किमे संभाल राख्या है, लड़ाई लुड़ाई की तो कोई बात कोन्या उसके। ए चाची, छोड़ इन बातां तो, न्यू बता, पूरा गाम में तन्नै म्हारा ही घर पाया के, जो बात करण लागी तू? बेटा, किसी बावली बात करण लाग रही सै। पूरा गाम का मन्नै ठेका ना उठा राख्या, अपणा तो घर वर्गी बात सै। जिब मन्नै पूछ ली, नहीं दूसरां कै चाहे आग लागो, मन्नै के मतलब सै? चाची, म्हारा घर नै मेरी दादी बहुत अच्छी तरीके तै संभाल राख्या है, तू तेरे घर नै संभाल नी। ए बावली, वाए तो कहण लाग रही सूं, हे म्हारा घर नै तो सै कोन्या, जब म्हारा भी कोई बूढ़ी बुजुर्ग होवै तो हम भी न्यू ही राखां उसनै, अर वा सारा किमे संभाल ले, म्हारे वर्गे नै चिंता करण की जरूरत ना पड़ै। तम तो किस्मत आली सो जो दादी सै थारे धोरै। फिर है तो वा, तू के चाहवै इब? न्यू तो बता दे नी, तन्नै एकजुटता हो गया, रामायण बना रखी है जमा। अरे तू छोह में क्यां ताण लाग रही सै, मन्नै न्यू बता दे। इसे तो मन्नै तेरे आंख में आंगली कोन्या मारी, जो तू इतनी ताती ताती बोलण लाग रही। और के करे, तू चुगली चांटा ही करे, राजी खुशी तो तू बतलावे कोनी। मेरी दादी का, मेरी माँ के बारे में कुछ कहने की जरूरत कोनी तन्नै। ए भाई, ये जोड़े हाथ, मैं तो थारे घर के बारे में किमे कोन्या कहूँ। और मैं कहनी? मन्नै कहण की जरूरत कोन्या पड़े। मेरा तो फर्ज था कि मन्नै सुणी थारे तै बता दी, मैं कोन्या कहूँ। गाम राम के होगा ना, जिब तमनै बेरा लाग जाएगा। के बात है, गाम राम खाण नै देवै है के? हैं? खाण नै तो कोई कोन्या दे, पर जो जुलूस निकड़ै है ना रोज रोज के, जोर जोर तै बोलो हो, बाहर गलियां ताईं सुणै है लोग, छातां पर चढ़ चढ़ के सुणै सै। कोई ना, सुणन दे, तू तेरे कान बंद कर लिया कर, तन्नै सुणन की जरूरत कोनी। अर अपणा घर नै संभाल ले, जा। मन्नै तो म्हारा संभाल ही राख्या है, पर मन्नै न्यू लागै है थारा आला बिखरदे नै वार कोनी लागै। हाँ, बिखरेगा, तू ही समेटेगी। आई है बोलण आली। हे बेटी, चैन सा हो गया, भला हो तेरा। बस, ये तो पिरा कम कती थक लिए, जी ए ना करै किमे बाहर निकलण नै भी मेरा तो। दादी, तेरी उम्र होगी। हाँ बेटी, भतेरी उम्र जी ली है, इब के सारी उम्र जीए जावांगी। पर मैं न्यू कहूँ थी, तेरी सासू नै बेरा पाट जाएगा बेटी, तन्नै रोळे करेगी, तू क्यों आ गई आड़ै? तो दादी, मैं तो खुद न्यू कहा थी, दादी की सेवा करया करो। हे बेटी, चलो ले, उसे नै भेजी सै के? और के? अच्छा बेटी, मैं तन्नै कहूँ, थोड़े मेरे सिर में और मालिश करिए, तेल ले आइए, अच्छा? कोई ना दादी, कर दूंगी। हाँ, मीना। हाँ, हाँ बेटा। ये खड़ी हो ले बेटी। ना, इसनै के शर्माओ थोड़ी बहुत। ए बेटा, बालक सै, वो ज्ञान नहीं है ना इतना। दादी, न्यू बता, सेवा पाणी ठीक हो कोनी? हे बेटा, की मौज हो रही है, सेवा में तो कोई कमी कोनी। इसी भागवान बहू आ रही सै, हलवा मांगूं हलवा बना दे, दलिया मांगूं दलिया बना दे सै। बस न्यू है बेटा, कोई दिन और बैठे रहांगे, अच्छी सेवा होगी तो, ना तो तन्नै बेरा ही है, धर्मराज बुलांदे आनी बार थोड़ी लावैगा। तावळ कर, गाड़ी बाहर खड़ी सै, बैठ ले। मैं चाय बना ल्याऊं जी इतने। हाँ, बना ले बेटा। दूध में पत्ती गेर लिए। और बेटा, काम धंधा थारा ठीक चल रहा? काम ठीक चल रहा दादी। तेरी बताओ, दवाई खत्म होती, लेणी है के? हाँ बेटा, आँख्या की दवाई बस आज आज की रह रही सै, वा दवाई ल्या दिए मेरी। ठीक सै दादी, दवाई ल्या दूंगा। अर वे दांत बनवाए थे ना, वे भी ल्या दूंगा, बन रहे हैं तेरे। डॉक्टर का फोन आया था, तेरी दादी के दांत ने बना रखे हैं, कोडे भी ले जाइए। ए बेटा, ठीक सै, न्यू है किमे चीज चाब की खा लूं, घणा ए जी करे, कदे कदे तो मूंगफली खाण नै जी कर ज्या सै। फिर किमे खाया तो कोन जा। बुढ़ापा में रहने ते मूंगफली खाण नै। हाँ रे बेटा, जी तो चीज खाण नै करया ए करे सै, चणे खा लूं, दांत हो तो मूंगफली खा लूं, करकरी करकरी रोटी खा लूं, फिर किमे ना खाया जांदा, मन मार के बैठ जावां सां। दादी, एक काम करे, ये तो ये चढ़ा ले, आगै नै तेरे लोह के दांत बनवा दूंगा, चाहे चणे चबा लिए। हाँ बेटा, लोह के भी बण्या करेंगे? ले, वो रोशनी चढ़वा री। अच्छा, फिर वो कुकर चढ़ेंगे? सेट हो है। हाँ, अच्छा। ज्यूकर ये बणे न्यू वे बणेंगे। वो रोशनी सारी चीज खा सै। मन को चणे ते ही चाबै सै। अच्छा, फिर तो बेटा, इब तो चला लेंगे काम किमे 2-4 साल, फिर मेरे वे दांत चढ़वाइए, मैं भी गाजर, मूली, सारी चीज खा ल्यूं। चाहे तू गंडा छोल लिए उनते। अच्छा। हाँ, इतने मजबूत हो सै। भाई, सही कही सै, दांत जाया पाछे आधा भूखा मरणा पड़े सै। ये वो सारी हाण बेबे की सपड़ सपड़ खाणा, एक चाब की खावां, हैं, वो हजम भी कोनी होंदा बेटा। पर वा बात हो ज्या सै ना, ये बुढ़ापा में दांत भी चले जा सै, अर भाई आंख भी चली जा सै, अर गोडे भी। दादी, एक बात बता, ये बुढ़ापा में दांत उल्टे क्यां तै कोनी आंदे दोबारा? आणे चाहिए। और बेटा, मैं तो राजी हो जाता, मेरे तो आ जाए तो, पर आवैं कोनी ये। गलती सै, 100 साल पक्के हो जाए ना, उनके आ जाए। तो मैं भी 100 साल की हो जाऊंगी थोड़े दिन में। फिर तो तेरे दूध के दांत उल्टे फेर आवेंगे। क्यां नै रुपये लगवाओ दांतां के? हाँ, तू उनकी बाट ना देख, मेरे दांत बनवा दे। मार देगा मन्नै भूखी। और बेटा, रोटी पानी खा ली तन्नै? हाँ, रोटी पानी खा ली। बना ली के रोटी? रोटी बना रखी है। ठीक सै बेटा, मन्नै क्या तो तेरे तीन दादी हिप तई? ना, इब मैं नाट गई थी तेरी माँ ने, मैं थोड़ी सी बार में खाऊंगी, ये सेक ले सै फिर खा लूंगी। बेरा ना किसी लुगाई सै, चादर के गांठ मार के छोड़ राखी सै। न्यू बोले समेट के धर दे। के करेगा इसका? कबाड़ हो रही है या? कबाड़ कोनी, काम आ जाएगा किते बिछाण ने। किते काम कोनी आ, इसका आग लगाऊंगी, बाहर बगा दे। क्यों लगाओगे आग? 400 रुपए की आवड़ी सै। हाँ, एड़ी है 400 रुपए की। या के बियर है या तो? बियर कोनी आ, देसी दवाई सै, दादी खातर ल्याया था मैं। घणा स्याणा बणै के, बेरा कोनी, बेवकूफ हूँ मैं। तो इस पर लिख रखा है, इधर देख, अंग्रेजी में लिख रखा है सब में। तन्ने अंग्रेजी आंदी कोनी पढ़नी, फिर के करां तेरा? हाँ, मन्ने कद आवै, तू है अंग्रेजी मास्टर तो। और देख, माँ, ओ, चुप हो जा, लुको इसने। हाँ भाई, बस है। ये बात है। ओ। घरां भी देखा है, उड़ै कोनी पाई। राम राम रिश्तेदार। राम राम। ठीक सै? राम राम भाई। ओ, के बात है, इसने घटा ले किमे? के करा, सो इतना दे रहा है। आपका तो घटा ले तेरा पेट, उसका नहीं देखण आ रहा। देख, तेरी बाहण ने न्यू जुद्ध बजाई राखा मेरे गेल। तो फिर क्यों खसी पाड़ो हो? और के जोर जोर तै बोल रहे थे? कुछ ना, तो कमरा गूंजण लाग रहा था, सफाई करां थे। बहुत दिन हो गए, उरे कबाड़ सा इकट्ठा हो रहा है। अच्छा। सारे बाजी लाग रहे हो करण, मन्ने भी बता। कुछ ना, मैं न्यू कहूं था, ये भी तारने पड़ेंगे, दिवाली के ऊपर लगाए थे। भाई, न्यू बता, घर ना सारे ठीक है के? घर ना तो सारे ठीक सै बेबे, तू सुना। मैं आड़े के लिकड़ू था, आज हाफ डे में लिकड़ लिया कंपनी में तै। सोचा बेबे चंपा तै मिल के चालूं। अच्छा। ये तो बहुत अच्छी बात है। अच्छा, अच्छा, फिर तो ना गलती कर दी। गलती क्यां की कर दी? तो खाली हाथ आ गया? बेबे का ना जी कत केले काले तो ल्यावै। रहण दे खाऊ खंडा, सब दिन खाण पर नीत रहवै तेरी तो। तो फिर क्या हो गया? इसका फर्ज है यो। रुपये दे दिए भाई इसने 100-200, पीट लेगा यो। खाली क्यों आ गया बेबे? मैं तो पुरान बैग धर के आ रहा हूँ, मन्ने उड़ै कोई दिख्या कोन्या, जब ही आड़ै आया हूँ मैं तो। बस पड़ गई शांति, खा लिए केले। कै दर्जन ले आया भाई? 2 दर्जन केले ले रखे, 2 किलो सेब सै। बस, 4 किलो फ्रूट लिया टोटल, उसमें भी दो तो दर्जन रह गए, किलो तो दो ही बचे। ना, एक बात बताओ, पूरी रह ठा लेंगे यार। भाई, यो है भूखी नीत का, इसकी नीत कदे ना भरे। तू तेरी बेबे के जाओ जो कितने के ले जाया करे? मैं तो तन्ने बेरा कम से कम 20 किलो फ्रूट लेके जाया करूं। ओहो, जाणू मैं तन्ने, बड़ाई वो करया करे जिसने नहीं बेरा हो। तो ये तो हंस तै बोल ले, तेरा भाई धोरै खड़ा है, कति मेरे सिर पर चढ़ के बोलण लाग रही। इसका वॉल्यूम कम होने का बटन को लगा के था मैंने। देख रिश्तेदार, इतना फालतू तो बोले ना, जे ना सुहांदी तो मैं अपनी गैल ले जाऊंगा। ले जा, ले जा, कोई दिक्कत ना है। अच्छा, बताऊंगी दवाई वाली बात, जो दादी खातर ल्या रखी। क्या हो गया ये? पागल सै के? कौन सी दवाई वाली बात चल रही है? अरे, उसको गोड्डे में दर्द हो गया था, अरे, वो लिया दवाई महंगी। ऊं ल्यावै ना, तो आवै 400 रुपया की, हमें तो डॉक्टर ने दे दी 600 रुपया की, 200 रुपया खातर भड़क रही सै। हाँ, भड़क रही हूँ, तो भड़क मिट जाएगी तेरी, चली जाऊं मैं घर ने। ना, ना भागवान, मुश्किल तै तो गंडा पट्या था, ये तू छोड़ के चल जाएगी, फिर मैं तो देख न्यू ही मर जाऊंगा। तो इतनी जबान क्यों लड़ावै है? कितनी देर हो गया मेरे भाई ने आए ने, न्यू कोनी पूछा, चाल रिश्तेदार घरां, चाय पानी बनावांगे। अच्छा, तो तू पूछ सकै थी, तेरा भाई कोनी हो? मैं तो पूछूंगी, मेरा भाई है। और खान पीन की बात तो ना पूछ ली। अच्छा, फिर क्या होगा? तो मैं ल्याण की पूछी थी, खान पीन की तो। मन्ने तो पी रखी है चाय पानी, मन्ने तो न्यू लागे है, अपने पिए जाना पड़ेगा। ना, ना रिश्तेदार। क्यों? डाल लागे तुम लड़ने। भाई, इसकी तो आदत खराब है। चाल घर ने, चाय बनाऊंगी। पड़्या रह तू तो उरे। तो बिस्कुट भुजिया ले आऊं किमे? ना, क्या ना ल्यावै, और कोई आ जा तो ल्या दिया कर। कबाब भी ले रहा है, यो देख आ जा, कोई भी लिया मत गोद पे। यो तो कति छोरी बरगा है, शर्मा जा है। हाँ, तू रह्या मर्द माणस है। देखो जी, इसका आगे बताओगी? बताऊं क्यों कोनी, एक ना एक दिन तो बेरा पटेगा। भागवान, होगी गलती। यार दोस्त आ रहे थे रात में, और उनके लिए पी ली, और फिर मैंने ना, उन्होंने गलती तै मेरे बैग में घाल दी बोतल, और फिर मैं आड़े ले आया, और क्या करदा, स्टोर रूम में गेरदा फिर मैं। अच्छा, तो इसका मतलब तू बियर भी पी रहा है क्या? तो बियर है कि दारू थोड़ी पिए सै। अरे इसमें न, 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 बस है। इतने सारे कासण इकट्ठे हो रहे सैं, कुण मांजेगा? मेरे तो बस की नहीं। पर मैं क्यों मांजूं? अब बूढ़ी के काम आवेगी। अर आज तो बहू भी जा रही सै बाजार में, दोनों के दोनों, अर ना दोनों छोरे। आ लेण दे एक बार, तो मैं बताऊंगी। आजा बूढ़ी, तेरी ए बाट देखूं थी मैं। हांड आई, खा आई होगी धक्के। हे बेटी, बस थोड़ी सी बार वो दो चार बूढ़ी बैठी थी, उनके धोरै जाके आई हूँ। अरे भूखी मरदी का कालजा कट रहा सै, एक रोटी दे दे, भूख लाग रही सै। मतलब तू बुढ़िया में बैठ के मेरी चुगली पीट के आई सै? ना बेटी। मन्ने तेरा सारा बेरा सै। चुगली तो तेरे धोरै और कोई काम कोनी मेरी चुगली पीटण के सिवाय। मन्ने बता दे, के है? मैं तेरा हाथ को मरना चाहूंगी, पर तमने मजबूर करा है। एक काम कर, ये सारे बासण मांज। बैठ आड़े। रोटी खाणी है ना, पहले रोटियां जोगा काम कर, जब तन्ने रोटी मिलेंगी। नू नी है कि तू धक्के खा के आई और मिल गए तन्ने टीकड़े। हे बेटी, देख ये बड़ा ढेर, मैं क्यूकर मांजूंगी? क्यों? रोटी खांदी हाण तू नू ना कहंदी कि मैं क्यूकर खाऊंगी। बेटी, पहले एक रोटी दे दे, मेरा कालजा कटण ना। मैं तो नहीं समझ में आई बात। पर खुआ दूंगी टीकड़े इब्बे। एक बार बोली ना, समझ लिया कर। अरे बीमार करके मानेगी तू। तक जद मांज ले। अरे अपणे भाइयां रोण लागी, बेशरम। हे भगवान, इस घरां माटी तै आच्छा तो तू ठा क्यों न लेंदा? के टूक खाणे चाहिए। तावली तावली मांज ले, कपड़े भी धोणे सैं। अरे हम कासण लेके बैठी सै, चार कासण कोन्या। हे भगवान, सोची नू थी, बहू आ जाएगी, मन्ने सुख होगा, मैं बैठ के दो घड़ी राम का नाम लूंगी। मेरे तो दुगना और रोणा पड़ रहा है, अपने हाथ कटवा लिए आपे, सब किमे सौंप के बैठ गई। के बेरा था मन्ने इसा सुख मिलेगा। बेटा भी कितने दिन हो गए, छुट्टी भी ना आंदा, आके अपना दुखड़ा रो ल्यूं तो आ जा तो वो जमा जाके बैठ गया। उसने तो रुपये रुपये चाहिए, कमाण कमाण का बेरा बेटे ने। उसने नू भी ना बेरा, उसकी माँ की के दुर्दशा हो रही सै। कदे फोन पर भी बात ना करवावै, कली आ रही, आच्छी दाता सिंगी आई मेरे तो। इसी बहू तो किसे ने भी ना दिए राम। ले, आज तो जमाई वार होगी। और के? इसे सूट लेण लागी, तेरे तो किमें पसंद। दादी, दादी। तू क्यों बर्तन मांजे? दादी, खड़ी हो, क्या बात होगी? तेरी माँ की आशा कौन थी? मैं मांज ल्यूं सूं, ना तो बेचारी आपे कर लिया करै वा। दादी, तन्ने कोई जरूरत कोनी बर्तन मांजण की। हम रहे दो दो जणी, बता, मैं आके मांज लेंदी, वो तो मैं सूटां की वजह तै लेट होगी थोड़ी सी। थोड़ी देर डीक भी लिया रे, के बर्तन यही थे, घर में बतेरे बर्तन पड़े हैं। बेटी, ये तो मैं के तो बताऊं, के ना बताऊं। दादी, तू रोवै ना। रोवै ना दादी, रोवै क्यों है तू? बता, बात बता। हाँ बेटी, थारी जान ना कलेश हो जाएगा। तुम तो कम से कम सुख चैन तै रहो सो। दादी, मैं ना चाहती मेरी वजह तै तुमने कोई दिक्कत हो। दादी, तू बातां ना घुमावे, जो सी बात है नी, वा साफ साफ बता दे। तू रोवे क्यों है तो? बर्तन तो मांजे, जो सी मांजे, रोण का कारण के है? बेटी, जो मेरे गेली हो रहा है ना, वो ठीक ना हो रहा। बस ये तो माटी संगवा ले भगवान, मैं न्याल हो जाऊं। दादी, इसी बात करे है तू, तेरी खूब सेवा करांगे, जिस तरह मेरी सासू करे नी तेरी सेवा, उन्हीं पेडा चालांगे हम। हाँ दादी, सही कहवै है चंपा, जिस तरियां माँ तन्ने हलवा बना बना के देवे ना, हम भी नुए देवांगे अर चूरमा भी देवांगे गेले बना के। इतनी भी सेवा ना करियो, कदे मैं 10 दिन पकड़ूं, जी लेण दो कोई दिन, धरती पै आई सूं। दादी, कित खोगी? चल भीतर ने चल, तेरा सिर भी धोणा है, कितने दिन हो गए तन्ने नहाए ने। ना इसके प्रेस कर रख्या, ना इसके। न्यू जाणा पड़ेगा ऑफिस में आज। तो यही ठीक सै। यार भाई, के काम करें, के ना करें। किमें काम ना हो घर में। क्यों ना हो काम? यो कौन सा मतलब था? तो काम तो होएगा यार। लेट कोनी हो रहा आज तू? लेट तो हो गया। कपड़े कौन सा प्रेस ना कर रखे, ना ढंग से धो रखे यार। अच्छा, न्यू बता। हाँ। ये घर में चाल के रहा? घर, हाँ? के चला था, माँ का हुक्म चल रहा है। तो किमें समझा ले भाई। माँ समझा तो कोनी। ये क्या कर दिया माँ ने? के कर दिया? तन्ने चंगा भला बेरा है, के होण लाग रहा घर में? बावला ना बने। भाई, के कर सकां तो अभी? अब बहुत कुछ कर सकां। तो करण बहुत। तो बता दे। मैं तो तैयार सूं काम करने में। मेरी बात सुन। जो अपना फिरनी प्लाट सै ना, वो दादी के नाम करवा दे। माँ करण देगी वो काम? पहले माँ क्या बोले दादी पे? लुकमा। लुकमा? हाँ। यार, बेरा पाटा में राख रखे, भाभी बता देगी, तेरी बुढ़िया बता देगी। कोई सी ना बतावे, उनने बेरा पाटण देंगे जद ने। यो काम कान के नीचे होना चाहिए। तो ठीक सै, एक काम कर, माँ जे पूछे भी ना, भाई दादी पोते कित जाओ हो, कह देंगे दादी की पेंशन रुक रही है और इसका आधार कार्ड अपडेट करवाना है, इसके गुट्ठे दस्तक लागने हैं। हाँ, ठीक। न्यू काम ना चले भाई, कितना ठंडा बैठा रहेगा? दोनों तो बहू आपके बस में कर ली। और आप भी। बढ़ा दे है। और वे मान जे हैं। तो बस में तो आप भी सां माँ के, बाबू भी सै, वो के न्यारी सै। बाबू बस में होंदा ना, थोड़ा घर में बैठा भाई। अरे तो तन्ने बेरा सै क्यों कोनी आंदा? हाँ, देख, माँ की उम्र देख, न्यू रहण की सै के? भाभी भी, अर तेरी बुढ़िया भी ना सिंगरदी इतनी, जितनी माँ सिंगर ले इब भी। मन्ने कही है ना, वो काम कर, और कानो कान किसे ने खबर नहीं होनी चाहिए। मैं तो क्यों बताऊंगा भाई? ठीक सै, दादी का नाम हो जा तो बहुत अच्छी बात सै, सब तै बड्डी है अपने घर में। उस तो संदीप वकील तै बात कर रखी मैंने। अच्छा? हाँ। वो चुगलखोर भी सै? वो कोन्या। देख ले, ध्यान तै करिए भाई, जो कुछ संदीप कोन्या, सुई आला। तो अच्छा, सुई आला तै बात करी के? हाँ। हाँ, वो बढ़िया आदमी है। बस तो। वो तो फीस वास भी कितनी घणी को लेवे, और लिहाज भी बरतता हो बंदा तो। ठीक है। फिर घर की बात सारी उसके आगे भी ना बताइए। या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। ठीक है। दादी ने भी समझा दी, किसे ते ना बतावे। दादी ने भी ना बेरा पाटण दे। या पोल ओड़ै खुलेगी। अच्छा। समझ गया ना? समझ गया सारी बात। चलो भाई, कोई दिक्कत ना है, मैं तो तैयार सूं। दादी बूझे ने, तो कहती है, पेंशन खातर है। हाँ, उससे खातर कह दें, हाँ। कह दें भाई, तेरा आड़ै तहसील में एक फार्म लगेगा, उसके बाद तेरी पेंशन दोबारा शुरुआत हो जाएगी। हाँ। अर न्यू बता, सुरता की लड़ाई मच रही है। सुरता के? हाँ, हाँ। के बताऊं तन्ने, वैसे ही सै पागल, छोटी सी बात पे भी इतनी बड़ी राड़ कर ले उसे कि समझ में ना आवे अगले के। वे राड़ समझ का फर्क सै। वे राड़ बताऊं? हाँ। तेरे कारण हो रही है। ओ भाई, मेरा तो झूठा नाम बदनाम कर रखा है, मेरी वजह से ना हो रही इनकी लड़ाई। कल पंचायत हुई थी और तेरा नाम पंचायत में लेने लग रहे थे, थोड़ा बच के रहा कर। ओ भाई, जे पंचायत में मेरा खोट दिखा ना, मैं तो पंचायत में बुलावा रहा है, उनने बेरा है, मैं कते शरीफ बालक सूं। जब तो ये मामला रफा दफा हो गया, आगे थोड़ा संभाल के चालिए। मैं जान सुन, मैं न्यू नहीं चाहता अक मेरे भाई पे किमे आँच आवे। तो भाई, न्यू तो किसे मुंह तो पकड़े कोन जा, बिना हड्ड की जीभ सै, किम्मे कह दें वे तो यार, अरे ये भी उनकी गाल में कदे आना जाना तो रहेगा मेरा, ये बहू बेटियां उनका एक लिया कर सके। अरे मेरी बात सुन, गांव में 70 गली सै, और कोई सी में को चला जाया करे। तो यार, जब आप किम्मे खोटे नहीं करते, आप क्यों डरा दुनिया तै? तो वैसे तेरी शर्म मार जाए, मन्ने गेड़े गेल। भाई, आप इनकी किसी रोला करना है कोनी, करना है कोनी। भाई, जब आप सच्चे सां, खरे सां, फिर दिक्कत के सै? दिक्कत यह है, समझदार की मरवाया करे, समझ गया? भाई, तू तो हमेशा है ना, मेरे ते दाबे है बातां। अरे चंपा, के सोचण लाग रही सै? के सोचूं थी, तन्ने बेरा नी घर में के चल रहा है। दादी रोवे क्यों थी? कोई ना कोई बात तो जरूर है जो आपां ने बताण कोन लाग रही। बेबे, या बात तो मन्ने भी भीतरे भीतर खाण लाग रही सै। देख, दादी की हालत मेरे ते देखी कोनी जावे। उसने पूछण की कोशिश कर, तन्ने तो सारी बात बता दे, मेरे आगे तो कोनी बतांदी किमे। मेरे आगे भी पूरी बात कड़े बतावे है, बस न्यू कह दे बेटी, कदे तो कह पैर दुखे, कदे सिर दुखे, इतनी सी बात कह के मेरे ते भी बात टाल देवे। फिर डॉक्टर के चली जा, यो इलाज तो डॉक्टरां द्वारा होगा, रोण ते थोड़ी होवे। तू के सोचे, मन्ने या बात कही कोन्या, मन्ने कही थी दादी ते। बेरा नी के भीतर में चाल रहा दादी के, न्यू कोनी भाई मेरे इस चीज में तकलीफ है, जाके दवाई दे। माँ, बेटी, वो उनका तो बुलावा आ रहा था, गीता का था। हाँ माँ। तो गीता में जाएगी। दोनों चली जावां माँ। हाँ, दोनों चली जाइए, कोई दिक्कत कोनी। फिर इसा मुंह क्यां तै बना रही, के बात होगी? ना माँ, कुछ ना, वो तो मैं सूट ले आई थी ना जो सा, हाँ। उस बदले न्यू कहूं थी बेबे, कौन सी बढ़िया सीम देगी, कौन सी के देखा। माँ, कविता धोरै हम कोनी सिमवांदे, वा नी सूटां का नाश कर दे। बेबे, रपिये देणे गज पड़ाणा, जिसके बढ़िया सीमे ना, उसके सिमवाओ। अरे एक बात और माँ, दादी के किमे तकलीफ है के जो सारी हाण रोंदी रहवे? मन्ने के बेरा बेटी, आज मेरी आसंग कोनी थी, तो माँ ने कासण मांज दिए। ये मैं के बता सकूं इस बारे में? अर माँ, तू म्हारा तो इंतजार कर लेंदी। हम आगे धो द्यां, तन्ने क्यों कही दादी जी? तन्ने बेरा नी, बीमार है वा पहले। थमने इसा लागे है कि मन्ने थारी दादी तै न्यू कही कासण मांज ले। थमने कोनी बेरा इस बात का। दिखावे की मारी ने वा कुछ भी कर सके है, पर थारे आगे दिखावा कर दिया, थम पसीज गई। जब तो थम दादी की ओड़ बोलो ही। ना माँ, दादी की ओड़ के थी, वो पूछ लिया। इसी बात कोन्या माँ, बस हमने तो नुए पूछे भी दादी उदास लागी हमने, भी उसको दुख तकलीफ हो कुछ किमे, और या इस बात मारे पूछा है। वा दोगली लुगाई सै, सारी उम्र बेटी मन्ने काटी सै उसके गेली। मैं जाणू सूं, टूकां के भी लाले गेर राखे थे मेरे खातर, लेकिन ना, बाहर लिकड़िया करती थी ना गली में, सारी न्यू कहा करती, या देखो, इतनी बेकार बहू आ रही सै, जिसमें आज तक थम न्यू देखण लाग रही सै, मैं उसकी कितनी सेवा करूं सूं। मन्ने तो न्यू नहीं समझ आंदी कि कमी कड़े रह सै। माँ, दादी इसी लागदी तो कोनी जो तेरे गेल इसा व्यवहार करे, वा तो सीधी साधारण है। म्हारे गेल तो सही बोले है वा। बेटी, जो लाग्या करे ना, वो होया ना करया करे। कह्या करे, हाथी के दांत खाण के कुछ और और दिखाण के कुछ और होया करे। सही। पर बेटा, थम क्यों यकीन करोगे मेरे ऊपर? माँ, इसी कोई बात कोनी, तेरे पे पूरा यकीन है। अरे माँ, तेरे पे भरोसा, जब है तो हमने थारे गेल ये बात शेयर कर ली। कोई बात नहीं, मैं चली जाऊंगी गीता में, उदास ना हो तू। चली जाइए बेटा, और मेरी बात सुन, जड़े तन्ने सूट सिमवाणा है ना, कै रुपये लाग जाओ, मैं देऊंगी। और एक बात और, तेरी दादी का भी दामण सिमवाणा है। सच्ची? हाँ, कहवै थी, मैं बोली दामण और कुर्ता ना एक नया सिमवाऊंगी, पुराने हो रहे सारे। अच्छी बात सै, मेरी सासू अच्छी लगेगी। ठीक है माँ, फिर तो जिया और दे के आऊंगी, वा सुथरे सूट सीमै। हाँ, वा सही सीमै, मन्ने भी सुनी है, दो तीन जणे ने कह दी, वा सुथरे सीमै सूट। दादी का दामण और अपने सूट एक नंबर के सिमवाऊंगी। ठीक सै, खड़ी होकर ना काम कर लियो। ठीक है माँ। तगाजे तै दाब लियो ना, फिर वा भूंडा मुंह बनावेगी। ना ना, इतना और माँ कोनी दुआवां। ए, तावली सी काम कर ले। अरे, तो एक कप चाय की बना दी, मेरा सिर दुखे बेटी, गोली लेऊंगी। माँ, फिर सिर दाब दूं तेरा? ना, तू गोली लिया। ठीक है माँ। इस बुढ़िया का तो करड़ा इलाज बांधना पड़ेगा। छोरे ने पट्टी पढ़ा देवे, बहुआं ने पढ़ा देवे, या के बसण देवेगी मन्ने। समाज में देखे रे, बढ़िया तरीके तै। समझ आए पीछे बोलो है। के चली? बण ठण के ने? गिट्टा में जाऊं सूं। गिट्टा में जाऊं सूं? या कौन सी भाषा थी? भाषा तेरे समझ में आई? भाषा तो मेरे समझ में आ गई। बस समझ में आनी चाहिए, चाहे कौन सी भी भाषा हो। किन के जाओ गिट्टा में? याड़ा पूजा का सै। मेरी बात सुन, अपने भीतर रहो, कित्ते कोनी जाणा गिट्टा में। माँ तै परमिशन ले रखी सै गिट्टा में जाण की मन्ने। तन्ने माँ तै परमिशन ले ली ने, मेरे तै परमिशन ले ले, ठीक है? वा असली चुगलखोर लुगाई सै। चुगलखोर होगी, फिर मन्ने जरूरी है के उसकी बात कानां में डालनी? भागवान है, वो अपना घर पड़वा देगी, मैं तन्ने ठीक कहूँ हूँ। या बात आप माँ तै कहो, माँ ने कही है मेरे तै गिट्टा में जाण की, और किसे ने ना कही। हाँ, माँ ने कह दी और तन्ने मान ली। ये माँ की ना तो मानां तो मर गए, मान ल्यां तो मर गए, कि थोड़े तो जीण दो। मन्ने न्यू बता, ब्याही माँ कै आ री के मेरै आ री पहला तो? ब्याही तो तेरै आ री सूं। तो मेरी मान। तो माँ की ना माननी? ना। ठीक सै, फिर कदे पाछा न्यू ना कह दियो, मेरे ती माँ की ना मानी एक भी बात। मैं ना कहूँ तन्ने, ठीक है? पक्का सोच लिया बात तन्ने? अरे सोच ली, कन्फर्म है, लिख के दूं? लिख के तो के दोगे, बात का ही पाछे मुकर जाओगे। मैं ना मुकरा करता, तू मुकर जा, बेरा कोन्या। तेरे भाई ने और किमे काम कोनी के? हेलो, हाँ, कौन है तू? पहले न्यू बता। फिर आशा का भाई तो के बता, बोलणा का लखण सै कोनी थमने? सांझ नै कराऊंगा बात, कित जा री वा। नहीं, तन्ने बात क्यों नहीं कराई मेरे भाई तै? पहले तो न्यू बता। इसका दो तीन बारी फोन आ लिया, यो न्यू मेरे बेबे ने घाल दे तो सही दिन खातर। फिर 10 दिन खातर बुलांदा ही होगा, यो के मतलब सै? बोला गित्ता में जा रही, धोरे खड़ी और गित्ता में जा रही है। ये फोन नुए चाले है झूठ बोलण खातर, चाहे माणस घर ने गुदड़े में पड़ा हो, ठीक है, उन्होंने मैं चंडीगढ़ जा रहा हूँ। बस ये काम आवै तन्ने, और तो कुछ आंदा नहीं। देख, बातां पकौड़े घणे तार लिए, ठीक सै, प्लाट में जाया, गित्ता में जाओ इतने। मैं तो गित्ता में जा कहूंगी, प्लाट का मैं कर का रही सूं। वो तेरी बुआ खोला कुदा रही सै। तो वे भी लक्षण तेरे पावेंगे लागे ढंग मन्ने तो। डांगरां थाम करो के मैं करूं, पहले न्यू बता। पर डांगरां का मामे करा मार दो तो कदे नहीं कुदांदी। आज घाल्या था घेर में, आज वो काम करे आया तू। ये बात तो तेरा हो रही, बेरा कोन्या के दिखा तन्ने भैंस ने, एक सी हो री दोनों। उसने बेरा सै अक कौन तेरी धार काढ सकै टिक नै। किसे ने साची कही सै, खूंटा पर अड़ी भैंस और सींग पर अड़ी लुगाई कदे काबू ना आवे। ठीक सै जी, तेरी ये बात है ना, मेरी तो समझ तै परे नै है। अर मैं जाऊंगी इब तो, माँ ने कह रखी है, ठीक सै? तन्ने कोनी माननी ना मेरी? मान ली, माँ की ना मानूंगी तो वा बासा में पाणी प्या देगी मन्ने। और आऊं हूँ। न्यू ले, भलाई चाहवै तो। अरे बोड़िया कड़े है? वा जा ली आगे, मन्ने थोड़ा काम हो गया था, मैं चाल तू, इतने में ले आई। भाई, ये भी ढूंढ कोनी बस। ओ हेलो। ना जाण दियो, बेरा सै मन्ने, जाऊं सूं मैं, अपना काम करूं सूं। ना क्या ने? तन्ने भी सुणे बिना स्वाद कोनी आवे। अरे टूक घाल दे मेरे, बाजार में जाणा मन्ने। यार लुगाई नहीं मानने। कोमल। राम राम बेबे संतोष। ए, राम राम। कित चाल पड़ी? न्यू तो काजड़ा काजे में ही। देखदी भी कोन्या भई सामी तै कोई आवे सै के नहीं, बस वो के कह रहा, एक्सप्रेस गाड़ी की ढाल नू भाजी जा सै। हे बेबे, किमे जरूरी काम था, ज्यां मारी जाऊं थी। तू बता। मैं तो तेरे कानी आऊं थी घर ने, और कड़े जाऊं थी? अच्छा, कोई काम था की? ना, काम तो क्या होणा था, पर मन्ने नू बता, एक बात सुणन में आई, देख, बुरा तो मानिए ना, अपणा तो सदा ते उठ बैठ सै, जिम्मे के ले, एक बार उसे तै बूझ के देख ल्यूंगी पहला। बेबे, बात इसी सै, तू पहले मन्ने बात बता, वो मेरा काम सै, मैं बुरा मानूं या ना मानूं। देख, तै मेरी अपणी है ना, जिब तेरे आगे जिक्रा करण लाग रही सूं, वा तेरी दादस रही, क्यां खातर उसने इसने दुखी राख्या करो तम? मेरी सासू थी और हम दुखी? हाँ, इतने गलतफहमी सै। अर किसने कही सै या बात? तू एक बार बता। बेबे, कहवै कौन था? पूरा गाम रुक्का मारण लाग रहा है। अर गाम ने भी नू वाई बात सै के बास आवै थी भई थारे घर में के होवै सै अर के नहीं। तेरे सासू ने जिक्रे करे होंगे। बेबे, खुल के बता, के बात सै? देख, गाम राम ने तो छोड़, तेरी सासू है ना, मेरे आगे भी जिक्रा करे थी, नू कह है, म्हारी बहू तो किसे काम की कोन्या, सारा दिन कदे तो मेरे तै कासण मंजवावै है, कदे लत्ते धुआवै सै, सारा काम मेरे पे करवावै है। नू कह बहुआं आगे तो आच्छी बण जा है, अर गेल तो बेरा कोन्या के भूत सवार हो जा उसके, जो सारे दिन मेरे पे काम करवावै। और तो और नू कहवै थी, मेरे पे हाथ भी उठा द्या है। हे बेबे, तन्ने तो बेरा ए सै मेरा, मैं कितनी सादी भोली सूं, मन्ने तो नू भी ना बेरा किस तरियां की बात कही जाया करै। अर मन्ने तो देख तेरी बातां के जवाब कोनी देणे आ रे, के बताऊं। अर देख, ए, राम राम बेबे। गाम की लुगाई सै, इनके आगे ना किमे कह दिए तै। बावली हो रही सै के? तू तो मेरी खास है, जिब तो मैं अब तू मिली सै, नहीं तो बहुआं आगे भी जिक्रो कर सकै थी, पर मन्ने नू सोची, कोई ना, मैं कोमल मिलेगी तो उसे तै बात करूंगी। अर तू सही कहण लाग रही है, तेरी सासू किसे काम की कोन्या। हे, आपके जब उसकी खुद की सासू थी ना, उस गेली भी नू राख्या करदी या। सारा बेरा सै बेबे, जिंदगी तो मन्ने काट राखी सै, और तन्ने तो मेरे पे विश्वास है ना। बेबे, किसी बावली बात करण लाग रही है, तेरे पे विश्वास नहीं करूंगी तो उस बुढ़ांगड़ पे थोड़ी विश्वास करूंगी। मन्ने तो कही थी, है कि उस बेचारी भोली ढाली पे तू इतने इल्जाम लगाण लाग रही है, उसने तेरा क्या उठा लिया? मैं बोली, ना, रहण दे, उसकी हिमायती ना बणा, मेरे सिर पर चढ़ गई, चार बात मेरे तै सुणा दी। मन्ने तो फिर आखिर में हाथ जोड़ के पेंडा छुटवाया। मैं, कोई बात ना भाई ताई, ये जोड़ूं सूं हाथ, मन्ने तो किमे ना के, मैं तो थारे परिवार में कोन्या बीच में बोलूं। ए बेबे, छोड़, मेरी बात सुन। जो जिसी करेगा ना, उसी भरेगा। अपन ने के करना सै? अर तन्ने तो बेरा ए सै, राम के नाम लिए जाऊं सूं मैं तो, अर परिवार में रहना सै। हाँ बेबे। दो दो बहुआं के बीच में रहना कोई हंसी खेल की बात थोड़ी ना है। फिर इस बुढ़ांगड़ ने समझाओ ना, क्यों बेइज्जती करे सै तेरी? जगह जगह बेइज्जती करदी हांडै तेरी, फायदे में रहेगी, इबे लगाम कस ले। कोई बात ना बेबे, थूक ब्लो कर रह जाएगी। अर देख, वो सामान आला आ रहा सै, तू कहवै थी ना। बालकां के रंग रंग पड़े सैं। न्यू बता मन्ने, तेरे कितनी बार समझाई मन्ने कि तू घणी लुगाइयां में ना बैठा कर। तेरे शर्म नहीं आती है? के बात है? अरे जीणा कोनी दिखदा के? के कही तेरे बाहर ने? हे बेटी, मैं तो यार तो बैठक तै बाहर गई ए ना सूं किते। तू कोनी गई? कल परसों के कहवै थी? के कहवै थी कि मैं बाहर जाके आई हूँ? के चुगली पीट के आई तू? कि मेरी बहू मेरे मारे सै? गोली मार दी के मन्ने? न्यू तो बता दे। सब बढ़िया, तू ना मर जा, मर जा तू। और कुछ कोनी आंदा तन्ने, कुछ कोनी आंदा तन्ने। खड़ी हो, खड़ी हो। चल, आसरा ना तोड़े कर दूं मैं। के बात? तन्ने बहुआं ने भी सिखा राख्या सै, तन्ने बेटा ने भी सिखा राख्या सै। मन्ने जीण देवेगी कि ना जीण देवेगी तू? बता। बोल, रहना है घर में? रहना है? हाँ बेटी। फिर? कि भगवान को बात बात है। मतलब सच्चाई है या? तू क्या को आई सै? क्यों कही? कोनी कही बेटी, बोलेगी मैं भी। और तन्ने मेरा डर कोनी लागता है? लाग गया बेटी। डर कोनी लागता तन्ने? क्यों कोनी डर लागता तन्ने? मेरे तै क्यों कोनी डर लागता? मैं तन्ने मार नहीं दूं के? क्यों कोनी डर लागता तन्ने मेरे तै? आखिरी बार समझा के छोड़ दूं, मैं तेरे ठा के डोबरे और गली में फेंक के मारूंगी। बेटी, कि मैं किते ना जाऊं, मैं बस आड़े ही रही जागी। किसे ने कुछ ना कहूं। रहना कोनी, काम करना सै, मैं तेरे चुंडियां पकड़ के घुमा दूंगी। कितने दिन बर्दाश्त करूं मैं तन्ने? तू मर के कोनी जांदी? कर लूंगी काम, कहेगी वो कर लूंगी मैं। इतनी बेशरम लुगाई सै, इतना सुनने के बाद तो ना अच्छे अच्छे मर जावें, पर तू तो मेरी छाती पे छड़ा हो रही सकती। मर जाए किते खा पी के ना, किते कुआं जोहड़ टोह ले। बेटी, नू भी क्यों बोलै सै? मतलब मैं बोलूं हूँ, मैं बोलूं हूँ। ये जबान ना चलाए। खून कर दूंगी देख ले। हे भगवान, इस तै भुंडी भी खराब माटी हो सके, सारे हाड़ तोड़ करे। के जीणा है, मुंह में तै फाल भी कोनी काढण देंदी, ना किते लिकड़ण देंदी, घर तै बाहर भी कोनी जांदी, कुण रांड थी वा सिखाण आली मेरे ने। बेरा नी किन्ने धर दिया, मेरा तो सूट पांदा है कोनी। ये सारे कपड़े एक जियां कट्ठे धरने भी गलत है। यो सूट कौन सा लको राख्या है? ये तो दादी का नहीं था। और इसका तला क्यों धरया? जरूर माँ के काम पाओगे। और चंपा। हाँ। मेरी बात सुन बेबे, जो सा दिन मैं आज देख के आई हूँ ना, क्या हो गया? रूह कांप जा आदमी के। बात भी हुई होगी, तू उदास क्यों हो रही है? बात, बात ना पूछा, जी लिकड़ जा भीतर तै। इसा होया भी के है? और यो देख, तेरा सूट याद है के? दादी का कोनी था यो? सूट ने तू ठा के धर दे, सूट की ना बात छेड़ इब। बोलेगी किमे? दादी ठीक रहेगी जब दादी का सूट होवेगा। क्या हो गया दादी के? बीमार हो रही थी। दादी बीमार हो रही है? वा माँ उसका गेला के करण लाग रही है। के कर दिया, न्यू तो बता दे, एक झोटा के तने बातां ने घुमांदी ने। बातां ने घुमांदी ना कोनी, पिटण पिटण कोनी लाग रही, वा जीता मारण लाग रही है दादी ने। जीता मारण लाग रही है? तेरा दिमाग तो ठिकाणा होगा, माँ इसे काम क्यों करेगी? माँ जो है ने, वो अपने तै दिखांदी कोन्या। सही कहे बेबे, जदी दादी रोए जावे और वा बताण की भी बहुत कोशिश करे, फिर उसते डरदी कोनी बतावे। या बात है कि मन्ने तो बेरा ना पटया, माँ न्यू ए भोली बन रही है, पर है कोनी दिखे। है कोनी वा, जब तो उदन दादी नू करे थी, और इब है ना मेरी सुन ले बात, नू कह करन ठेकरन ठेकरा तैयार, तो वो काम अपन ने उसकी गेल करना है। जब उसको या बात समझ आओगी कि भी बुढ़ापा में किसकी सेवा करनी चाहिए। सही बात है, बुढ़ी तो उसने भी होना है, उसने इतना ज्ञान कोनी भी तड़के तेरे गेल न्यू बनेगी। या बात तेरे उसके होगा। दिमाग में कोनी बड़ रही। ठीक है, या बात तो उसती समझानी पड़ेगी, किमे न किमे इंतजाम तो करना पड़ेगा, नहीं तो दादी ने मार ही देगी या। जदी तो बीमार है दादी। सही कवे है, इब अपने उसका बाड़नी पड़ेगी या बुत में बात। ठीक है बेबे, दादी ने रूसी दवाई भी कोन दवा के ल्यावे, इतनी चिंडाल बन रही है माँ तो। मैं तो न्यू सोचे जाऊं कई बार, इस तरह क्यों करे, के बहसबाजी है, सारी चीज तो दादी टेम टेम पर करवाण लाग रही है, कोई चीज ना नाटण कोन लाग रही, फिर भी दादी तो इतना खार क्यों खावे वा? देख ले फिर इब। मैं के देख ल्यूं, तू देख ले, मेरे ते पहले तू आई इस घर में। हे बेबे, दिखा कड़े थी, मेरे तो आंखां पर पट्टी बंध रही थी। और जो मैंने आज देखा ने, मेरे तो पैरां नीचे तै धरती लिकड़ गई। बेबे, या ही बात थी, तो उरे क्यों आई तू? माँ ने सुना दे रे एक दो। बेबे, ना वा तेरे ते माने, ना वा मेरे ते माने, उसते तो सबक सिखाना पड़ेगा। ठीक है बेबे, अपना कहने तै के होवे, तू जेठ ने, मैं तेरे देवर ने सारी बात बतावांगे, जदे कोई बात का हल लिकड़ेगा। या बात सही कवे है, उनका होना जरूरी है। ठीक है बेबे, चल इबे बात कर ल्यांगे। चल। देर करण में कोई फायदा कोनी। चल। दादी खातर रोटी ले लियो, भूख लाग रही होगी। चंपा, हाँ, के करे बेटी? माँ, दादी खातर रोटी ले जूं थी, भूख लाग रही होगी उसने। बेटी, तेरी दादी खातर तो मैं रोटी ले जाऊंगी, थम दो घड़ी आराम कर लियो ना, दोपहरा हो रहा सै। माँ, आराम कर लेंगे, के तावल है, सारा दिन लाइट रहेगी। बेटी, मैं तो नू कहना चाहूँ सूं, तेरी दादी का मेरे बिना पेट कोनी भरे। अर मैं जाणू मेरी सासू ने, सारी उम्र मन्ने सेवा करी सै उसकी। अच्छा, या बात है के? कोई ना माँ, तू दे आ ची, रोटी देणी है ची, तू दे दे ची, मैं दे द्यो। हाँ, बात तो बराबर सै, पर मैं तो नू चाहूँ बेटा, थम आराम कर लो, क्यों दुखी हो रही सो गर्मी में? ये तो थम घेर का काम करके आई सो, आंदे फेर लाग गई। माँ, काम तो कर्म होवे, कितना ही कर लियो, इसमें कोई दो राय कोनी। तू आराम कर ले, गर्मी घणी हो रही है। बेटा, या देही है ना, या आराम भी मांग्या करे, एक आधी बार इसने आराम भी दे दिया करो। ठीक है माँ, तू मानना तो है कोनी, घाल के दूं के घाल लेगी? ना, मैं आपे घाल लूंगी, तू जाकर आराम कर ले। ठीक है माँ। रोटी तो मैं दूंगी घाल कर, मन्ने बेरा सै मेरे बिना उसका पेट भरे है अक ना। माँ जी, मन्ने सुना तन्ने भूख लाग रही है। हाँ बेटी, दो दिन हो गए टूक खाई, भूख तो लगेगी। हाँ, हाँ, भूख तो लागेगी। अर मन्ने नू सुनी है, तन्ने दलिया बनवाया था, और वो भी देसी घी में। हाँ बेटी, कमजोरी घणी आ गई थोड़ा सा। बहू ने बोली घी गेर दूंगी, मैं तो नाटी थी बेटी। तेरी कमजोरी का इलाज ने बहुआं धोरै कोनी, मेरे धोरै है। ले माँ, तेरी स्पेशल थाली पकड़, और यो ले पानी। ओहो, यो तो पानी गिर गया मेरे ते। पर कोई बात ना, रोटी तो नरम हो गई। और वैसे भी आपने तो नू कही थी कि घी में दलिया बनाना है, पर नू कहते भूल जाया करें, तेरी औकात या है, भूल्या ना करया कर। घणे ने हवा में पर लहराने की कोशिश ना करे, ना तो या कोमल ने इन परां ने काट दिया करे, समझ गई? और रोटी खा के ने इस ठेकरे ने धो के वापिस धर दिए, क्योंकि यो ठेकरा तेरा जिंदगी भर काम आना है। माँ, इस ठेकरा ने तू संभाल के राख, यो ठेकरा इब तेरे काम आओगा, समझी? नू किस तरह बोलण लाग रही है तू मेरे ते? क्यों माँ, सही बोल रही है। जे तू मेरी दादी ने ठेकरे में रोटी दे सकै है, तो हम भी तेरे ते इसे ठेकरे में रोटी देवांगे। बेटा, थमने बेरा कोनी इसका, इनने मेरे के लिए बहुत बहुत बुरी कर राखी सै। बेरा इसका। बेरा तो हमने भी कोनी, तू इसी है। हाँ। ना, ना, थारे कोई गलतफहमी है। अच्छा, आंख्यां देख लिया, कानां सुन लिया, इबी भी गलतफहमी म्हारे सै, हैं? ए बाकी मैं तो शर्म कर ले तू। तन्ने शर्म कोनी आवे? इसा व्यवहार रखा मेरी दादी गेल। मैं न्यू सोचूं, मेरी दादी क्यों रोए करे सब दिन। बेटी। नू के देखो इस ठेकरा ने, ये तेरी माँ के काम सैं सारे के सारे। इसने है ना, संभाल के धर दे। और माँ है ना, इसने रोज धोया करेगी, क्योंकि इसने बुढ़ापा में भी चाहिएगा और इब भी चाहिएगा। हमने कोनी बेरा था, तू रोज इसमें रोटी घाल के देवे। मन्ने तो न्यू सोचा, दादी ठीक ठाक रोटी खावे। कह्या करती ना मैं, देखो कुछ तो कुछ गलत हो रहा है, हो रहा होगा गलत। हाय माँ, तन्ने जमा भी शर्म कोनी आई, हैं? चंपा, रुक जा। माँ, एक बात बता, तन्ने के सोच के ना मेरे दादी तै इस ठेकरे में रोटी देने की कोशिश करी? ना, ना बेटा, मैं तेरी दादी खातर रोटी कोनी ल्याई थी इसमें, मैं तो कुत्ते खातर ल्याई थी। पर तेरी दादी ने मेरे लड़ाई करण लागी, नू बोली, मैं खाऊंगी इसमें रोटी, और आज ने तन्ने तेरे बेटा आगे भूंडा बनवाऊंगी। माँ, मन्ने नू सुण्या था अक माणस गिर ज्या करे, पर इतना गिर ज्या करे, मन्ने नू कोनी बेरा था। मेरी दादी और इस ठेकरे में रोटी खाओगी, कितनी झूठ बोलेगी, शर्मा लेगी मैं। अरे माँ, एक झूठ में कौन खतरा है ना, हजारों झूठ बोलनी पड़्या करे, फिर भी सच सामने आके रहा करे। माँ, तन्ने जमा भी शर्म कोनी आई? तू दादी गेल न्यू करे, तड़कन तेरे गेल हम न्यू करांगा, तो किसी की बीतेगी तेरे गेल? कराएंगे न्यू। बात बराबर हो बन। अरे बड्डे स्याणे नू कहा करें, ठेकरे ने ठेकरा त्यार रहा करे। हाँ माँ, जो आज लग दादी ने भुगत्या नी, इब तू आगे भुगतियो। माँ, मेरे तै गलती होगी। माँ ना कह। हरामजादी। पकड़। मन्ने क्यां की कमी छोड़ी थी? हे मेरा सारा गहना तेरा चढ़ा दिया। मेरे बेटे का ब्याह का इतना चाह था, सब किमे तेरे तै दे दिया। अर तन्ने मेरी बड़ी उस दिन या दुर्दशा करी, बात बात पर धमकी देंदी, तेरे बेटे ने नहीं बता देगी, तेरे बेटे ने मार दूंगी। दादी। पोत्या ने नहीं बता देगी, मैं इनने मार दूंगी। डायन सै तू, डायन है। दादी, तू चिंता ना कर। गलती होगी, तू मन्ने माफ कर दे। तू ज्यूकर कहेगी ना, मैं न्यूकर रह लूंगी। दादी, मेरी बात सुन, अगर जै आज तन्ने मेरी माँ माफ कर दी ना, ठीक नहीं रहेगा। हाँ दादी। बेरा है अक या हमारी माँ सै, और हमने शर्म आवे सै इसकी माँ कहंदे ने। अर तन्ने या कदे ना सोची अक 10-10 आला ठीकरा तो तैयार सै, बहू तेरे भी आ री सै। अर मन्ने तो बहुत लको करी, बहुत रोई, कदे नहीं बताई इन बहुआं ताई। दादी, मन्ने शक तो उस दिन हो गया था जिस दिन तू बर्तन मांजे थी, मैं तन्ने ना बताई। उस दिन तै मैं तेरा पीछा करण लाग रही थी, माँ का पीछा करूँ थी, देखूँ थी किस तरह के करे या। अर फेर दादी, मन्ने या दिख ए गई। बेटी, इसने मेरे ऊपर बहुत जुल्म करे सै, सारे हाड़ तोड़ के गेर राखे हैं। दादी, तू चिंता ना कर, हम तेरे गेल हां, तेरी फुल सेवा करां। सेवा दादी तेरी। माँ। ठीक सै बेटी, जुग जुग जियो तम। इब न्यू बता, इस ठेंगा में रोटी खाणा पसंद करेगी या इस घर तै जाणा? हाँ माँ। यो घर भी है ना, मेरी दादी का ही नाम करवा रखा है हमने। मन्ने माफ कर दो, मैं थारी माँ कहलाण के लायक कोन्या। माफी उस गलती की होया करे जो अनजाणा में हो, अर या गलती तन्ने जानबूझ के कर राखी सै, इसी गलती की माफी ना है। बेटा अमीन, कोई ना, मैं तो कोई दिन की सूं। अर तमने रहणा उरे, कर दो माफ। हाँ जेठ जी, दादी सही कहवे, जो सी होगी वा होगी। दादी। आज भी ना समझेगी ना, तो या कदे नहीं समझ सकती। न्यू बता, इसने अम्बरफल खा रखा है, मरणा तो इसने भी एक दिन है। माँ। कै साल जी लेगी? तू किस माटी की बण रही सै? मैं जिस दिन तै इस घर में आई ना, मन्ने तेरे ऊपर जुल्म सितम करे, मन्ने एक टूक तक ढंग तै नहीं खाण दिया, कदे तेरे तै बैठ के पाणी नहीं पीण दिया, और तो छोड़, तेरा बाहर आणा जाणा बंद करवा दिया। किसे लुगाई तै नहीं बोलेगी, अपणे पोते तै नहीं बोलेगी, पोता के बहू तै नहीं बोलेगी। और तो छोड़, जिस दिन तन्ने जन्म दिया ना, उस बेटे तक तै बात करना बंद करवा दिया। मेरे खातर तो सजा होणी चाहिए। माँ, फिर भी तन्ने शर्म कोनी आवे? दादी ने देख ले, फिर भी तन्ने माफ करण लाग रही है, अर तू गलती पे गलती करण लाग रही है। बस बेटा, जो हो गया सो हो गया। सही कही है किसे ने, करते गेली करो अर पाप पुण्य तै खेड रो। जिसी मन्ने करी है ना, मेरे गेली भी उसी होणी चाहिए। माँ, हम तेरे बरगे कोनी, ना तेरे बरगे बणना चाहवां। बस तू नी दादी तै दूर रहिए, जो भी रोटी पाणी देणी है नी, हम खुद देवांगे। अर पड़ी रह इस घर में, वा इज्जत ना मिले तन्ने जो पहले मिल्या करती। बस इतना ही बहुत है। चल दादी। अर दादी। आज के बाद तू नी उरे घेर में नी रहेगी, घर में रहेगी। चल। चल भाई। चल भाई।